रौरा आखिरी भाग में सुनले बानी कि मोहित साकेत आ सुबोध के ओ बंद दरवाजा के भीतर के हकीकत के बारे में पता चलेला। वहाँ सौरभ के लाश के अलावा एगो औरी लाश मिलेला जवन शायद शैलबाला के पति रहे। देवाल के पीछे के जगह में 3 गो गुड़िया भी रहे जवना पर तीनों के नाम लिखल रहे। मेंटल के ओहिजा एगो फाटल पुरान कागज मिलेला जवना पर चुड़ैल डॉक्टर लिखल बा आ ओकरा पीछे एगो मायो पोबिट्रो समारोह के नेवता रहे। शैलबाला सेक्स के मोहित के जान ले और सुबोध आ मेंटल के एक्टर देखत रहेले। उ लोग डेरा के ओहिजा से भाग जाला। अब आगे बढ़त बानी दौड़त दौड़त दोनों जने के रास्ता भटक गए। सौरभ के घर से डेरा के रात में गलीगली ना बुझाइल आ एही बीच रास्ता में एगो कुकुर मेंटल के गोड़ मुंह में पकड़ लेहलस। वो बहुत हिम्मत से ओकर सामना कैले अबूरी उहाँ आपन पैंट उतार देले। पैंट से निकलत पेशाब के गंध से कुकुर शायद नशा में धुत हो गई रहे। तब सुबोध के वो टुकड़ा याद आ गई। वो मेंटल पैंट के बा चड्डी पहनले मेंटल के कवनो मूड ना रहे कि वो औरी रिस्क ले सके। ड्रम के तनी औरी उठावत सुबोध से कहलन, भाई अब तू खाली कुछ कर आ कवनो तरीका से ए कुकुर के हटा दी। सुबोध देखले कि कुकुर जीन्स के चबा रहल बा। सड़क से पत्थर के टुकड़ा उठा के होश चुप रहा। कुकुर उनका आवाज के अनसुना करत फेरू आराम से बैठ के ओकरा के चबावे लागल। फिर कुछ देर बाद कुकुर के मन भर गईल आ वो खड़ा होके रंग पर जूता लगा के भाग गई। बेटी चौधरी हमार जीन्स के मार देहलस। मेंटल दूर खड़ा होके दांत पीसत कहले। सुबोध पैंट से वो टुकड़ा निकाल लेहले। गनीमत रहे कि ओकरा पर कुछ छींटा पड़ गई। उ गिर गईल रहले, बाकी उ सुरक्षित रहले। भगवान के शुक्र बा। सुबोध गहिरा सांस लेत कहले। एकरा बाद दोनों जाना आपन दिमाग के सही दिशा में रखत भोर से पहले सुबोध के घरे पहुंच गईले। मेंटल आ सुबोध दोनों जने अतना घबरा गईले कि नहा के तुरते हनुमान चालीसा पढ़े लगले। आज सुबोध के वैज्ञानिक होखे पर विरोधाभास मिलत रहे। काहे कि आजू उनका सामने उ सब कुछ लौकल जवना के उ बहुते कम मानत रहले। ए घटना के बहुत दिन हो गई, लेकिन फिर से उ लोग कबो ओ घर के ओर जाए वाला सड़क पर पैर तक ना रखले। ऐसन ना रहे कि उ चुप हो गईल रहले, लेकिन जान के जोखिम ओहो हनीमून से मना कके केहू के लेवे के मूड में ना रहले। हालांकि शैलबाला देवे के पूरा मूड में रहले। आखिर यह रहस्य के कैसे सुलझावल जा। और रात दोनों आदमी के आखिरी चीज जवन मिलल उ रहे एगो फाटल पुरान कागज के टुकड़ा। उ लोग ओकरा के खोजत रहे। वैज्ञानिक शोध से बहुत शोध भइल बा आ ऐसन समारोह मिलल बहुत मुश्किल बा जवन असम राज्य में हर साल मायोंग पोबित्र के नाम से मनावल जात रहे। बाकिर यह फंक्शन रहे जवना के उ खोजत रहले। उनका खुदे शंका रहे, लेकिन असम में जवना जगह पर इस समारोह के जिक्र भइल रहे उहे मनावल जात रहे। एकरा के काला जादू के शहर के नाम से जानल जात रहे। जब साइंटिफिक औरी जांच करेला त ओकरा कुछ औरी आश्वस्त सबूत मिलेला जवना से ओकरा विश्वास हो जाला कि ओ समारोह में जादूगर के मुलाकात में कुछ ऐसने होला जवना के आम लोग ना जाने। आ शैलबाला के रिश्ता भी ओ जगह से जुड़ल रहे। ना त ओकरा उ नेवता काहे मिले। सुबोध जब मंटल के सब बात बतवले तो वो बहुत घबरा गईले। अबूरी कहे लगले, भैया अगर कवनो शैलबाला रहित त हम कुछ कहित भल ही वो जगह जहाँ जाए के सोचत बानी। सब देवर शैलबाला निहन हो जाई है। आही ना जानी कि शायद हमनी का जिंदा भी ना जिंदा हो पाई जातू त हमेशा खुटी के बेवकूफ रहे। का असम राज्य में सबके मौत हो गई।
लोग अभी ले नइखे आ तब जवन कुछ बा उहो गुप्त रही। काला जादू कवनो हंसी के खेल ना हा कि एगो गुप्त विज्ञान हम भूल गईनी हमनी के उ सामान शैलबाला के घर से ओह रात इतना कोशिश कैला के बाद मिलल रहे। हा भाई हमरा याद बा, खैर तब हम भाई के साथे चलब। मेंटल सुबोध से कहलस। दोनों जने ओही रात सीधे गुवाहाटी खातिर ट्रेन पकड़ ले। लम्हर सफर के बाद साकेत आ सुबोध गुवाहाटी पहुँचले। साकेत आ सुबोध दोनों जने कबो असम ना गईल रहले। ऐसना में एकमात्र दादा जे उनका के रास्ता देखा सकत रहले उ रहे उनकर गूगल मैप। सुबोध के पता चलल कि मयोंग यहाँ से 40 किलोमीटर दूर बा। गोधूली बेला कुछ ही देर में निशा में बदले वाला रहे। मेंटल के दिमाग में बहुत कुछ रहे कि हमनी के रात स्टेशन पर ही बितावेनी जा, काला सबेरे वहाँ खातिर रवाना हो खब जा। लेकिन सुबोध ना रहले। वो अपना टैक्सी लेके खड़ा दोनों ड्राइवर में से एगो ड्राइवर से पूछताछ कैले। सब ड्राइवर रात में वहाँ जाए से मना कर देले। अपरिचित माहौल में दुगुना पैसा लेवे में बहुत मुश्किल से एगो आदमी मयोंग छोड़े के तैयार हो गई। उनका नाम केशु रहे। केशु के उम्र करीब 35 साल हुई। उस सस्ता कुर्ता पजामा पहनले रहले। मोट दाढ़ी मोछा करिया रंग के रहे। प्राइमा फेसी केशु के देख के डेरा सकेला। अपना टैक्सी में सामान डाल के दोनों लोग ओही में बैठ गईले। मेंटल पीछे बैठल आ सुबोध केशु के साथे आगे बैठल। करीब 15 से 20 मिनट के चुप्पी के बाद केशु उनका बगल में बैठल सुबोध से पूछले, रउआ लोग पहिला बेर म्योंग जात बानी? हाँ के बाद सुबोध कहले। कुछ देर बाद केशु कहले, हमहू ओहिजा के निवासी हई। केशु बोलले, अधिकतर लोग भूत प्रेत के समस्या में ओहिजा जाला। का रउआ लोग कवनो बेज रंग के घरे जाई? जे बेज अब बड़ भाई बाड़े। मेंटल आ सुबोध मिल के कहले, बेज रंग के मतलब होला चुड़ैल डॉक्टर। केशु हसत कहलस। चुड़ैल के बात सुन के दोनों जाना कुछ देर तक बान्ह गईले। दोनों जाना एकदम चुप हो गईले। केशु फेरू कहले, हमनी के सब केहू जानत बानी जा कि बाहर केतना बेज रंग बा। ई सुन के मेंटल कहलस कि जल्दी से गाड़ी रोक, हम बाथरूम में आ गईल बानी। आंख के इशारा से सुबोध के पीछे पीछे चले के कहले। असलियत में साकेत सुबोध के बात करे के मन रहे त जैसे ही मेंटल आ साकेत टैक्सी से तनी दूर एगो सुनसान सड़क पर आ गईले। मंटले तुरते कहले, भाई उका कहल सुनले बाड़ू? फेरू सुबोध साकेत के हाथ पकड़ के उनका छाती पर लगा देहलस। उनकर दिल के धड़कन बढ़ गईल रहे। यह हम रहनी भाई, मंटल कहलस। बाकिर सुन, ऐसन नया काम कर कि ओकरा कुछो मालूम होखे। नया भी समस्या हो सकेला। देख, अभी बहुते रास्ता तय करे के बाद ठीक बा हमार भाई। मेंटल बहुत खुशी से कहलस, भाई के कसम खा के हमरा तहरा के दबावे के मन लागत बा। कतना बढ़िया योजना बा रौरा लागत बा। मंटले मजाक में सुबोध से कहलस, झोपड़ी के कवन बात समझ में आ गईल बानी? सुबोध मुस्कुरा के कहले, अरे भाई भाई। मेंटल खुशी से कहलस। एकरा बाद दोनों लोग गाड़ी चलावे लगले। अहुरी वापस टैक्सी में आके बैठ गईले। अब की बेर मेंटल आगे आ सुबोध पीछे बैठल। लेकिन अब की बेर चुप्पी के जगह मेंटल बहुत मीठ आवाज में केशु से कहलस, खैर तब ड्राइवर रउआ वहाँ के हई। एगो बात बताई जवन बिल्कुल सही बा, का सचमुच में काला जादू बा? भाप बस सगरी हवा हवा हा, हमार मतलब बा कि 2 रुपया के हिंगोली। केशु कहले,
असम के इतिहास रौरा अभी तक नइखी जानत। हमने के जादू से मुगल सेना तक के गायब कर देले रहनी जा। अहुरी आप पहिला बेर आइल बानी, ऐसे हम अपना के कहतानी की तनी सावधान रही। यहाँ बाहरी आदमी के मुर्गी, बकरी आ भेड़ में बदल देहल जाला। केशु के बाद पूरा होते सुबोध तपक से कहले, हर ड्राइवर साहब सही कहत बाड़न त उनकर दूध के इस्तेमाल कले होखब। उ त ड्राइवर ना हसर, ना दूध ना कुछो। केशु बहुत साफ जवाब देले। एही से मंटेल उत्सुकता से पूछ ले, इनका के बलिदान दे दी। हसत केशु कहलस। उनकर बात सुनला के बाद कुछ देर तक सन्नाटा रहे। अब की बेर सुबोध हिम्मत से पूछ ले कि बाली काहे देवेले। केशु यक्षिणी के खुश करे खातिर कहले, भौजी पछुआर से हवा गुजरल कि ठीके रहे चाची, कम से कम दूध त अभी खियावल जात रहे, ऐसे जानवर बना के सीधे ऊपर भेजत बारे। मेंटल आपन नियंत्रण खो देहले आ कहले, ई चाची के हा? केशु मेंटल के देखत पूछलस। तब सुबोध बात बदल के जल्दी से कहलस, अरे कुछो ना, ऐसन बा का रौवा यक्षिणी के बारे में कुछ बता सकत बानी मलिका? ना, ए घड़ी ओ बारे में बात नइखी कर सकत। रात में ओकरा से बात मत करी। हाँ, हम तोहरा के बेज रंग के घर में ले जाए, उ तहरा के सब कुछ बता दी है। उनका नाम लंगद्दीन ह। केशु कहले। तबे केशु के बगल में बैठल साकेत करा उठल। गोड़ पर कुकुर काटत बा, घाव अभी पूरा तरह से ठीक ना भइल रहे। का भइल? केशु धीरे से कहलस। मेंटल उनका के सब कुछ बतवले। नीमन, घबराई मत, बस एक पल अवुरी बेज रंग 1 मिनट में आपके ठीक कर दी। केशु कहले। उनकर बात सुनला के बाद दोनों जाना सोचे लगले कि ई बेज रंग के भौजाई का हक जवन एम्स से भी तेज इलाज देवेले। कुछ समय बाद सफर के अंत हो गई। तब केशु ओ लोग से पूछलस, का रौवा लोग सीधे ऊपर जाइब की बेज के घरे चला? दोनों जाना से उनकर बात सुन के वहां फूट पड़ल, लेकिन पूछे के हिम्मत हो गई। सीधा रौरा का मतलब बा? ऊपर के ओर के होटल आ लाज के बीच बढ़िया से मिलनसार होला। यहाँ किराया में नया लोग के लूटत बाड़े, एही से कहल गई। नया भाई पहले ओकरा के ओहिजा ले जा, साके ठीक से करावे के पड़ी ना। सुबोध कहले। साकेत के भी ठीक से करावे के पड़ेला ना। सुबोध कहले। दोनों मयों के घना बस्ती पार करके एकांत जगह पर आ गईले। वहां कम घर बनल रहे। पहले केशु ओ घरे गईल आ कुछ देर बाद वापस आके कहलस, जबले रौरा भीतर ना जाए तबले हम एहिजा रहत बानी। दोनों जनता डर से ओ घर में घुस जाले। आधा बनल कुच्चा घर रहे, जवना में एगो बाहरी कमरा के छोड़ के सब कुछ कच्चा रहे। बेक कईल ईंट रहे आ कुछ खाट भी पड़ल रहे। दोनों जाना चार पाई पर बैठ गए लोग। कुछ समय बाद एगो लम्हर आदमी जे करीब 30 साल के हुई, लंगते लंगते अंदर आ गई। उनकर दाढ़ी आमूट छंटनी आ रंग गेहूं नियर रहे। वो अपना देह पर उज्जर बैंडी अवुरी सफेद पजामा पहनले रहली आ ओकरा गला में गमछा लटकल रहे। उनका के देख के दोनों लोग हाथ जोड़ के अभिवादन कई। ओ लोग के देख के ऊ पजामा में शायद खरोचत कहले, एकरा के पलट सकेला? बताई कि राउर कवन दिक्कत बा। साकेत उनुका के आपन समस्या बतवले अवुरी एकरा के सुधारे के निहोरा भी कैले के होखे के टाल सकेला। लागत बा की कुकुर कुत्ता
घाव देख के लंगादीन कहले, कुकी कट के बा जेका होला साकेत अचरज में पूछलस। एकरा के पलट सकेला, मतलब कुकुर के काट के लंगादीन कहले। दोनों जाना समझ गईले कि जे होखे से टाल सकेला ओकर कैच फ्रेज हा। उठ के दूसरा कोठरी में जाके तांबा के थाली लेके आइले। एकरा के पलट सकेला, अब आपन कमीज आ पैंट भी उतार ली। उ मेंटल से कहले। मेंटल आपन शर्ट पैंट उतार के चड्डी बनियान में बैठ गईलन। तब वो ओकरा के जमीन पर एगो लकड़ी के खंभा पर बैठे के कहले। वो मेंटल के पीछे तांबा के परत गोंद लगा देले। परात के बाहर निकलल देख सुबोध अपना दांत के नीचे अंगुरी दबा लेले, काहे कि ऊ परत जादू से ओकरा पीठ पर अटक गईल रहे। अब वो मंत्र के पाठ करे लगले। बीन कार के 3 नंबर लंगड़ा दीन से खेलन सीन के खुलासा होखे के चाही। एकरा बाद मन में कुछ गुप्त मंत्र गुनगुनात रहले आ फेर कुछ समय बाद परात जवन चिपकल रहे। वो मेंटल के पीछे से अपने आप जमीन पर गिर गई। साकेत जब उनकर गोड़ देखलस त उनकर घाव गायब रहे। सुबोध भी अचरज में पड़ गईले। दोनों जाना एके बेर में असम के महान काला जादू के शक्ति के समझ गईले। एकरा के पलट सकेला, देख हमार गजब के लंगादीन गर्व के आवाज में कहली। हाँ बहुत बढ़िया, जैसे केशु ड्राइवर साहब रौरा बारे में बतवले रहले, रौरा ठीक वैसने बाने। दोनों जने हाथ जोड़ के उनका ओर देखल आ कहलस। एकरा के पलट सकेला। बोलला के बाद ऊ परात उठा के दूसरा कोठरी में राखे चल गईलन। तब साकेत आ सुबोध के मौका मिलल, आपस में फुसफुसाए लगले। साकेत कहले, यार जेई होखे से टाल सकेला, तभी एगो बढ़न बात लागत बा का सोचलस, जल्दी कुछ बता। अरे यार बस मौका देख के शैलबाला और मयोम पवित्र के बारे में पूछे ले। का रवा जानत बानी की ए से हमनी के मदद मिलेला कि ना, सुबोध कहले। साकेत अपना जेब से उहे टुकड़ा निकाल के जवन शैलबाला के घरे मिलल रहे आ सुबोध के थमा देहलस। कुछ देर बाद लंगदीन फेरू वही कमरा में उनका लगे आ गईले। सुबोध उनका से पूछ ले, का रवा यक्षिणी के बारे में कुछ बता सकत बानी? सुबोध के बात सुन के लंगदीन के आँखी चौड़ा हो गईल आ ऊ बोल गईलन। एकरा के पलट सकेला। हाँ, संभोग के बाद अपना शिकार के मार देला। बाकिर एक बेर लंगदीन बात पूरा करत बीच में रुक गईलन। का रौरा एक बेर एकरा के खत्म कर देत बानी? सुबोध हाथ जोड़ के आ बढ़ावत ओकरा से कहलस।